जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। तो चला आज के खबर के शुरुआत करथन। भानुप्रतापपुर उपचुनाव प्रत्याशी ब्रह्मानंद ल बलात्कारी, पॉक्सो एक्ट आरोपी समेत कई संगीन आरोप लगा के प्रेस वार्ता कर कांग्रेस पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम ह मीडिया ल जानकारी दिए रिहिस, जेखर गूंज प्रदेश स्तर म गूंजत हे। भाजपा पदाधिकारी मन ये गंभीर आरोप ल लेके प्रदेश म राज्य सरकार के खिलाफ पुतला दहन अउ नाराबाजी शुरू कर दिए हे। ये कड़ी म बीजेपी प्रदेश युवा मोर्चा के आह्वान म कोरबा के टीपी नगर चौक म पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम अउ प्रदेश सरकार के पुतला दहन करिस। पुतला दहन के दौरान पुलिस अउ युवा मोर्चा मन के बीच झूमा झटकी भी देखे बर मिलिस। जैसा कि हम सभी को विदित है कि भानुप्रतापपुर में उपचुनाव चल रहे हैं और वहाँ पर कांग्रेस पार्टी को ऐसा लग रहा है कि अब वो हार रही है, तब वो नया दांव पेच खेलते हुए वहाँ पर भारतीय जनता पार्टी के जो प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम जी हैं, उन पर चारित्रिक आरोप लगा करके उनका आरोप ये लगा रहे हैं कि वो किसी न किसी तरीके से उनके चारित्रिक रूप से उन पर आरोप लगाया जा रहा है। और चूँकि ऐसा आरोप लगाया जा रहा है, इसका हम भारतीय जनता युवा मोर्चा के सारे कार्यकर्ता जो हैं, हम ये बर्दाश्त नहीं करेंगे। और प्रदेश नेतृत्व के आह्वान पर आज पूरे छत्तीसगढ़ प्रदेश के जिला केंद्रों में भूपेश बघेल की सरकार, भूपेश बघेल, मोहन मरकाम का आज पुतला दहन का ये आयोजन किया गया है और रोष व्यक्त किया गया है। देखिए, प्रदेश में भूपेश बघेल की कांग्रेस पार्टी की सरकार बैठी है और कांग्रेस का हमेशा से काम रहा है लोगों को दिग्भ्रमित करना। स्पष्ट है, भानुप्रतापपुर के उपचुनाव में उनकी हार हो रही है। इस हार के डर से उनके द्वारा हमारे प्रत्याशी के ऊपर प्रोपेगेंडा किया जा रहा है, चरित्र के खिलाफ उनके आवाज़ लगाकर प्रोपेगेंडा किया जा रहा है, दुष्प्रचार किया जा रहा है। हम युवा मोर्चा के कार्यकर्ता हमारे अच्छे प्रत्याशी के खिलाफ चारित्रिक आरोप, गलत आरोप को हम बर्दाश्त नहीं कर सकते। इसी तारतम्य में वो पूरे प्रदेश में भूपेश बघेल, मोहन मरकाम, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष और पूरी कांग्रेस पार्टी के खिलाफ हम लोग पुतला दहन कर रहे हैं और इसका पुरजोर विरोध कर रहे हैं। लोगों के सामने कांग्रेस पार्टी की सच्चाई को सामने ला रहे हैं।